छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। आजकल जादू टोना के अफवाह हवा जइसे उड़त हे, अउ एही अफवाह के कारण कतको लोगन के जान चल दिए हे। फेर ये मामला थमे के नाव नइ लेत हे। आप मन ला बता दन, बिलाईगढ़ ब्लॉक के सरसीवा थाना क्षेत्र म धोबनी गांव के रहइया आरोपी सुखराम यादव अपन ही पत्नी यशोदा ला जादू टोना के संदेह म कुदारी ले मार मार के मौत के घाट उतार दिस। मौका म सरसीवा अउ बेलाडुला पुलिस पहुंच के ओला गिरफ्तार कर लिए हे। श्रीकांत टंडन द्वारा एक महिला की बॉडी लाई गई है, जिसका नाम यशोदा यादव है। उसके पति का नाम सुखराम यादव है, 35 साल की अधेड़ महिला है। उसके गले में और दाहिनी आँख के आसपास एक गहरा चोट आई है और गले में काफ़ी गहरा चोट है। किसी धारदार हथियार से वो चोट आई होगी, ऐसा प्रतीत होता है, जिसकी वजह से उसकी मृत्यु हुई। ये ग्राम धोबनी में सुखराम यादव के द्वारा अपनी पत्नी मारकर हत्या कर दी गई है। उसके लिए अभी पंजीबद्ध करके आरोपी को रिमांड पे भेजा गया है। नहीं, जहाँ जो गाड़ी है उसके हिसाब से जो सुविधा है उसके हिसाब से भेजते हैं। वहाँ मेडिकल की रिमांड के लिए वहाँ लाया गया है। सर, कुछ लोग के अपराधी सर, फिर भी उनको बाइक से जेल दाखिला कराया जा रहा है। नहीं, रिमांड के लिए भेजा गया है। कसडोल थाना के लवन चौकी अंतर्गत ग्राम खैंदा म 2001 म जन्मे